मम्मी जी तनी घी वाला आलू पराठा बना के खिया ना दी, बड़ा मन करता खाए के। अब केनू दाल भात लेके भर पेट खइलू हो अब फिर कौना पेट में आलू पराठा खइबू। ए मम्मी जी हमरा नइखे न भूख लागल, हमरा बबुआ के भूख लागल बा। अच्छा बबुआ के मन करता, रुको रुको बना के ले आवत। ए मम्मी जी का हो? तनी पनीर चिली बना ना दी, बड़ा खाए के मन करता। अरे अब फिर उतारा के आलू पराठा बना के खियौनी हो अब फिर तू कौना पेट में खइबू पनीर चिली। ए मम्मी जी हमरा थोड़ी भूख लागल बा, हम्म। बबुआ के नु खाए के मन करताटे, बना दी ना माँ। चलू क बबुआ के मन करता तो फिर बनाओ तनी। ये कनिया तनी हमरा खातिर बर्गर मंगा दो ना, बड़ा बर्गर खाए के मन करत। ए मम्मी जी हे गर्मी में रोआ बर्गर खाए? हम नानू खाएम कनिया, हमरो बबुआ खाई बर्गर।